पाॿोए हेकार मुहां पुछियो सॼणे, अलस्त बे रब्बिकुम चयाऊं जंहिं वार, संधीअ सूर किनार तन तॾाहकूं न लहे। सुर कल्याण दास्तान टियो बेत नंबर 15 रसालो शावाणी। हाणे अचूं था औखनि अल्फाज़नि ते। पाॿो हे न मुर्की खिलंदे सिक मां उकीर विचां राज़ी थी खिली। मुहां माना मूंखां। अलस बे रब्बकुम छा न आहियां आऊं अव्हांजो रब। वार माना वेर वेल वक़्तु महल जंहिं वार जंहिं वेल जंहिं महल। किनार फारसी ॿोली लफ़्ज़ जी माना पासो संदो वास्तो नोक कुंडो मेख। सूर किनार न फट या ज़ख़्म जे चौधारी सूर वारी ॻाढ़ी किनार। तन माना बदन जुसो बुत तॾाहकूं तंहिं ॾींहं खां वठी उन महल खां वठी उन वेल खां वठी। हाणे अचूं था सिटवार सम्झाणी ते। पाॿोए हेकार मुंहुं पुछियो सॼणे, महबूब हिकु भेरो हिकु दफ़ो मुर्की मूंखां सुवालु पुछियो। अलस्त बे रब्बकुम चयाऊं जंहिं वार, जंहिं महिल मूंखे चयाऊं छा आऊं अव्हांजो रब न आहियां। संधी सूर किनार तन तॾाहकूं न लहे, तॾहिं खां मुंहिंजे जीअ मां इश्क जी किनार यानी कुंडो नथो निकिरे। हक़ लतीफ़ सच लतीफ़।